देखो लोग हां मौसी जी ए पूरा लवर देवे के बा हां एकदम लगा राज जी हो जे नो काहे कि कल एमे ई चल ना देके बा हे में हां अरे चुप चुप तोर माइक के कोन निकाल ले बिसरे मेहनत हमारा लइका होकर अरे साला लइका तोर ह हां साला हमार लेके हम ना रे चुप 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 तोर लइका हो हां हमार लेके देखा के देले बिसरे कह दे हम खिला तो कर ले साले आजकल लइका हमारा कल कोई मेरा रू हमार तो बाबा दे हमार लेके दे साला हमार लेके चलो चुप रह अरे हमार देख एगो सीजन कॉल गइल इटा बाटे तो अब नु तो सर्कल दाई ठीक के ह जी हां ओरिजिनल हो डुप्लीकेट हो ससुरा अमर इटा हो एकर लगा मजबूत इटा चारा ना मिली ओके ठीक बा ओके इटवे के नाम अमर रही जिंदगी भर ठीक है नो देखो लोग हां मौसी आदमी काम करत रह ठीक बा तो एक आदमी में रहलो एक आदमी लेवरे में रही ठीक बा जा रे व्हाट इज दिस साला माटी हो माने ये जो दिखाई दे रहा है हाँ दे रहा है माटी में काम करेगा ना सात सोना का गोदाम पर बोलो बीए कर के बीए फाइनल ये माटी में काम करेगा ये सर हम जब एमबीए क के हम मुंशी के नौकरी करता नहीं तो बीए क के माटी ना करबो काम नहीं होगा अरे साला काम ना करबे बाबू घरे खानो ना दी है मारला तो मरबो करी है एगो तो साले 10 साल बाहर में तैयारी कइल एको ना निकलल बहाली तहरा सही कहता रे छोड़ सुन काम ना करे कर लिया वही में देख के बढ़िया ले अरे मन नखनी रे अभी बोलिए मेकअप करे साले तार मेरा कोनो लेके भागबे करी मन रखो नहीं आवत करही के पड़ी साला मुंशिया खेल दिया तो पहले में नहीं लोग रहा एगो मिल गई एगो के लागो तो मिल गई ये देखो साला मुंशिया खेल देला सा साला मेहरारू का अपन कहत है भोसड़ी के चल दिल ई खाली रहत या ये चिमनिए में ओकर मन लगा रहता कहत कि ना चिमनिए में चली जे काम कइल जा भोसड़ी के हम का कहे कुछ तो दाल में काला लागता हई एगो साला ठेला ना बा ठेला ना हमार मेहरारू के फेरा में रहता चपेर ना हाँ मगरू किस्मतो हमनी के बारे बढ़िया भी है एके संगे पढ़नी लिखनी जा एके संगे ईटो धोतन जे बीए कइला के हाँ क्या बढ़िया वो दिन जलना चपेरन पढ़ लेती जा तो 3 साल पढ़े बेजी तो अपने तो सियाही पियोते बारे हमरो के सियाही पियावेली पढ़े बेजी मजा आवता ईटा धोए में नु जड़ा फाटल बा ईटा ढोवत ढोवत अरे मंगरुआ करे ईटा ना ढोए अल्लाह ईटा धोए काटी ठेला भोसड़ी मग यहाँ छापत माटी यहाँ पसीना छोड़ता आ जब बात करता री छेलना जरे जो की जा जी बिजली कहाँ गिरी दादा का करेजा पे काहे गिरा था हमारे पे गिरा था क्या जी क्या करते लोग देखे अकेले क्या करते नी चिमनी पर कलम चलावते नी जाते ठेलना से भेंट करते री हाय हेलो करते री भतार के छोड़ के है जगह कहाँ जी खाली सब करते रहनी कभी छलना पे तो कभी मुंशी पे कभी चिमनी मालिक पे वैसे बारिश तबे नु बनी सन तब का कोनी धनतेरस है ब्रा पैसा मिलल ना साला भी मुंशी साला पैसे नहीं देले कहता पैसे नहीं खे हम भेंट करी का काम होता रे
इतने जीबे भेंट करे, हम काम इतने जीबे भेंट करे मुझसे से। काजी खाली सब करत रहे का बात बा पैसा इनकर नहीं खेल मिला पैसा आज मिली। हमार पैसा चाहिए मेहरारू खातिर। हाँ तो काम तनी कर, मालिक बोलावा तो। मालिक बोला था काय खातिर करे, हम काम करती हमरा के चिन्हता आदमी के करे चिन्हता। तो पागल है इसका, कुछ काम होई मालिक के। लोअर लोअर है लोअर, कल इटा सरियावे के बा। ठीक बरो आवत है जी आ सर मुंशी लुगा धोके चलता मेहरारू का तोरा बहिनी की। देखो ना भोसड़ी कैसे छा धोके जाती है। तोरा बहिनी के माई जुदो क्या नहीं तेरा बहिनी। आज कौन कौन आइल बड़े से काम में, ई मुंशी भी बतावत नहीं खन कौन आइल बड़े से कौन नहीं से आइल, हमारे देखे के परी बुझाता ई काम। मुंशी तो बिना काम के खासा एगो मनरखनी के पीछे लागो रहता रे एकदम बिल्कुल। अच्छा अच्छा, ई चोभन भी आइल बड़े, मंगरू आइल बड़े, ठेलन आइल बड़े, चपेरन आइल बड़े, मनरखनी हाँ मनरखनी आइल। हेलो हाँ प्रणाम प्रणाम। काज हाँ ईटा चाहिए कहता ना। अच्छा 50,000 कहता नी। हाँ हाँ ठीक बा, मिल जाई एकदम बिल्कुल मिल जाई ईटा। ईटा तो हमारे लगे ढेर बटे, ईटा ईटा की कमी नहीं है। 50,000 1 लाख जितना ईटा चाहिए उतना मिल जाई। हाँ हाँ हमारे ईटा हटे हमारे ईटा कहाँ लगोले बनी रुआ फोन। अरे ईटा के महाराज ले को तनी अमर ईटा के जानता नहीं कहाँ ये भोजपुर जिला में नाम हो गइल बा अमर ईटा के, आके देख लेबे के चीज भाई। हाँ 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 ए जे बिहिया के बगल में तबा महाराज लेकर वो कहाँ भुलाइल बनी उतना। मालिक बैठल बने, पैसा मांग ली। हाँ ठीक है, दया रही हम दीपावली बढ़िया से बीती। ठीक बा, प्रणाम मालिक। प्रणाम प्रणाम। का हो मन रखनो, काजी का समाचार बा? सब ठीक बा। हई मुंशी साड़ी उठा के चलत है, बाप के नाम साग पात आ बेटा के नाम परोरा। हाँ आ तार हिसाब किताब भइला पैसा वैसा के ना का है तो हम देव तब लेबू। आओ ले लो मालिक, पूरा चिमनी लवरा गुल बा। हाँ हाँ कल ईटा लगा देवे नु। हाँ ईटा लगवाबो कनी यहाँ की मुंशी जी हई 10,000 ईटा गोरला भी यहाँ एक पैसा हिसाब किताब होइल हाँ रो खत्म नहीं होइल ना अभी नहीं आइल। रो मैसेज कोई देखो। अच्छा ठीक बा वो चेक कर लेते। कल धनतेरस ई सब मजदूरा पैसा मांगत रहा। हाँ ये तो जरूरी बात ही हो ले लो। तो हिंको का ध्यान दी। का मन रखो ना कितना पैसा चाहिए, कितना में त्योहार मनाइबू? 50,000। अरे बाप रे बाप, अरे तरह के 50 का 1 लाख दे दे बाबू ना। चलो है ना, अब तो है ना, आओ लोगे आओ। ई मन रखनी देवी के 32 दिन ड्यूटी बा। 32 दिन? हाँ ये दिन ओवर टाइम कोले रही। हाँ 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 ओवरो टाइम करता रुए करी। हाँ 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 तो ई बताओ कि जब चिमनी में काम रहे बंद तो ई कहेंगे कि तू बोलो लो ना मालिक, हाँ वो ईटा उटा सरियावे के रहनु। ईटा सरियावत रह कि अपने सरियावत रह तू। वो का मालिक रुआ गलती समझी ना। 10,000 उनकर भइल चौबन के। अच्छा अच्छा मंगोरी को कुल 15,000। ठीक बा ठेलन के भइल बा 7,000। ठीक। हई बच्चा पेरन के बा 25 दिन बानो। हाँ 5 दिन घटल, 2 दिन तो में इनको हो गइल 9,000। 9,000 ना 9,000 ना मतलब तू मुंशी हवा की 26 हाँ 9,000 होता। 9,000 होता नो। हाँ मन रखनी के देवी के हो गइल 17,000। ठीक बा, ये हिसाब बा।
तो 5,000 ईटा के हमरा भी दाम बा। हेलो माने कि चली ये घड़ी 8500 की ईटा चलो था 5,000 जोड़ ली 8 5 40 40,000 और कोई 5 2 40,000 रुपया हुई बा। ठीक बनो ठीक बा जौन होके कम पड़ी तो हमारा से ले लेबे काम बा ऐसा बात नहीं के दिक्कत नहीं के पैसा के कोनो कमी नहीं के आ तारा कितना चाहिए हो मन रखनो 50,000 से कम ना हुई 17,000 का काम कैली 50,000 मांगता। अच्छा का बोलबा कि अपन आदमी है तनी हमनी के भागम ना काम क के एथी कर दिए पैसा एथी कर लिए कवर करिए ज्यादा जरूरी बा का कि नहीं के बा सोना चांदी तो इनका के हम 50,000 ढेर पैसा बा रुआ लगे 42,000 बा तो इनका के ले जातनी ओने रूम में दे देतनी पैसा बा। हां दे दी जाई ठीक बा कहे नहीं बोला दिनु। हां बोला के दे दी पैसा और याद दिए लोग के पैसा दे दे के ठीक नो ठीक है बा जे जे के केहू के बाकी ना रहे के चाहिए। ठीक है बा हम बहुत क्लियर कट आदमी है। अरे चबनो सब आवा कौन पैसा ले सो। अरे चुपना पैसा ले लेते रे कहां रे अरे फलाना चोर पैसा बताता ओ तेरी अरे साला तुम मेरा रू कोई लिया सरवन के बेटा का देखो तो पैसा केना पतो लगा तो अरे चल लाइन से अरे इधर रे चल लाइन से साले का तार बहिन फोरल जालो पैसा झाट ले लिया लोग। मुंशी एगो बात कही इज्जत से नाम लकाए के बीए क काइल बनी जा ठीक बा कोनो लेबर ना ही जा। अच्छा हम एमबीबीए को काम मुंशी करता नहीं। चार चौबन 10,000 बा भैया हमने के ईमानदारी काम करे नहीं जा 2 नंबर ईटा बेच दम जे 1 नंबर कह के वो ठीक बा। लेबर के पैसा ना रखी जा हमारा कितना होता 10,000 होता। ठीक बात दी 1 2 3 4 5 6 7 8 9 10 का और बहा के फ्रूटी के दे दी साले तार मेरा 50,000 लेती है हो में और मेरा 50,000 हां जाके पूछियो ऊ को से 50 ऊ को दिन ड्यूटी करे गेलो है ओकर ड्यूटी 32 दिन बा 32 दिन। हां साला तू पी के सुते ला उ आके एगो नाइट कइले रहा है सारा पैसा हो गइल। हां हमार हो गइल ए सब के वाला गले अरे चल ना देखो लोग काल धनतेरस हो ठीक बा ना काल अपन सामान किन लिया लोग आ परसों दीपावली बा ठीक बा ना ठीक बा देखो लो बाबू जुआ मत खेलिए लोग ठीक बा ना ठीक बा और दूसरा क्या चीज चाइनीज सामान मत किनिए लोग चाइनीज में का आवेला वो लड़छी लटकावे वाला दिया दियरी किन लिया लोग ओकरा से अपन देश आगे जाई। अच्छा ठीक बा ना कहे तू लोग बीए पढ़ल बड़ लोग कहे कि तो अनपढ़ मजदूर तो बड़ा लोग ना तो लोग सिखाई हम जानत हई हां जानत हई। हेलो गाइस नमस्ते प्रणाम हरमाद और हमारे बीएमपी भोजपुरी चैनल की तरफ से आप सबका स्वागत है। और हम लोग आज जो दीपावली पे वीडियो बनाया आप लोग का कैसा लगा और आप सब दिल पे मत लीजिएगा कैसे बस मजाक के लिए और आप लोग का मनोरंजन करने के लिए बनाए थे हम लोग। और आप आगे मेरा जो ग्रुप का मेंबर है लोग जो ये सब लाइक को दियो दबा के शेयर कर दियो दबा के कमेंट कर दियो छाप के और सब्सक्राइब जरूरी बा। तू बोल दो हैप्पी दिवाली हैप्पी दिवाली बाय।